कैसन बानी रहुआ सब? आशा बाकी ठीक हो कब। देखो मनीष कश्यप के रैली निकला था मोतिहारी से पटना तक के। एमे विरोधी लोग अपन पिछवाड़ा दाब के घर में रही, अगर वहू में कीड़ा काटता तब आगे हम बतावत हैं कि का करे के है। कीड़ा मारे के दवाई बतावल जाता है। बाद लोग है दूगो का ई फोग तनी ना समझबा, माने ई फोग है पिछुआड़वा में डाल के सोझे खड़ा कर दे तोरी बहिनी जरा। अब हम बतावत है कैसे खड़ा कर। आओ ऐसे बैठब गड़िया पे, आ गड़िया पे बैठ के आ फोगवा दिखाओ भाई। फोगवा हो कैमरा वाला भैया, फोगवा दिखाओ। देख लो कहाँ जाता तो खड़ा कर दे वही पर ऊपरवा। विरोधी करते राजी बोलो हमारे दानू कहाँ जाता देख ला पहले तो कहाँ जाता देख ला। लोकता भाई ऊपर फोगवा देख ला कितना ऊपर गइल बा। विरोधी तेरी बहनी के डाला पिछुआड़वा में टांग दे ऊपरवा, ऊपरवे टांग दे में के बार ऊपरवे भाई। खाली मत देख लो, खाली वही मनीषा कश्यप खातिर भइल बा। अगर सपोर्ट ना करे के बा तो चुपचाप मुंह बंद करके घर में बैठा, डिंग डांग मत कर। जब दुबा के कोई रोटी ना देख सकता नी तो हंस भी ना सकता, हंस भी ना सकता नी। कौना के तो नहीं कइले बड़े 2 रुपया के सहयोग रे। हां देख मनीष कश्यप के 10% ही लोग दान करेला नु। एमे लोग कहेला कि मनीष कश्यप एगो बिस्कुट देला लोग के तो वीडियो बना के डालेला। तोरो गाड़ में दम बा, देख के दिखाओ, बना के वीडियो डाल, हम समर्थन में बानी तोरा। और वीडियो अच्छा लगे तो आईडी के फॉलो करी, शेयर करी ठीक बा।